स्वच्छता ही सेवा सगळ्यात पहिली माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी 2014 क्लीन इंडिया मिशन वो स्लोगन दिल्लो। म्हणजे कदाचित तुम्ही त्यांना 5 वर्षाचे असतली त्या वेळार त्यांनी वो स्लोगन दिल्लो की देश स्वच्छ करपाक जाय आणि देश स्वच्छ करप हे एका दुसऱ्याचे काम नाही, तर हे काम या सगळ्या लोकांचे आसा, सगळ्या भुरग्यांचे आसा। आणि तीच संकल्पना मुखार दवरून तांच्यांनी स्वतः झाडू हातान घेतलो आणि पब्लिक रोड साफ करपाक लागले। देशातले पहिले प्रधानमंत्री असतले महात्मा गांधीजीच्या उपरांत झाडू आपल्या हातान घेऊन पुराय रोड साफ करपी पहिले प्रधानमंत्री। तांच्यांनी मेसेज दिली की पुराय जगा खातीर, पुराय देशा खातीर की क्लीन इंडिया मिशन हे आपल्यापासून सुरू करपाक जाय। हांव आज सांखली म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे अभिनंदन करता की तांच्यांनी अवेअरनेस करपाक सुरवात केला। आम्ही स्वच्छता ही सेवा हे स्वतःपासून सुरुवात करचे, स्वतः खंयसर रस्त्यार कोयर उडोवचे ना, स्वतः प्लास्टिक वापरचे ना आणि स्वतःपासून दुसऱ्याक त्रास करचे ना। हे जर आम्ही सुरुवात केली असत जाल्यार निदान आम्ही जाका म्हणटा सुरू जाल्ले मिशन तेन्नाच्यान आतापर्यंत तर 50% स्वच्छ जाला, म्हणजे 50% देश स्वच्छ जाला असत जाल्यार फुडल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात आम्ही पुराय देश हे स्वच्छ करपाक शकतले। आणि तुम्ही ती भावी पिढी आसात की जे स्वच्छ भारताचे एम्बॅसिडर्स असतले, जेणेकरून माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यांनी क्लीन इंडिया, फिट इंडिया, मेक इन इंडिया, डिजिटल इंडिया अँड मेक फॉर द वर्ल्ड ह्यो जो आमकां सगळ्यो स्टार्टअप इंडिया, स्टँडअप इंडिया, मेक इन इंडिया ह्यो संकल्पना दिल्या ह्यो शिकप गरजेचे आसा। आणि हे जर तुम्ही सगळ्या जणांनी एक सुद्धा जरी घेऊन तातूंतलो थोडोसो अर्थ जरी समजलो जाल्यार म्हाका दिसता आम्ही निदान या देशाचे बरे नागरिक जावपाक शकता। आयच्या दिसा हांव परत एकदा तुमकां आव्हान करता की या स्वच्छ भारत अभियानात आम्ही सहभागी जाता असताना तुम्ही काढलेले पोस्टर्स हे एकापेक्षा एक खूप सुंदर आसा, एकापेक्षा एक बरी मेसेज दिवपी आसा। आणि तीच स्वच्छता आपल्या घरात, आपल्या स्कूलात, आपल्या वाड्यार आणि आपल्या गावात आम्ही सगळेजण दवरतले हाच्या खातीर शपथबद्ध जावया। आणि हे स्वच्छ भारत अभियान हे सातत्यात सुदोदित आम्ही कॅरी फॉरवर्ड करतले इतकेच तुमच्या लागी मागता आणि परत एकदा तुमचे सगळ्यांचे अभिनंदन करता। भारत माता की जय। तुमका खबर आसा स्वच्छ पकोडा चालू आसा ऑनरेबल सीएमाचे बर्थडे ते 2 ऑक्टोबर पर्यंत। सो सगळ्या स्कुलांनी किंवा सगळ्या आस्थापनांनी ऑनरेबल सीएम सराच्या प्रेरणेन वेगवेगळे कार्यक्रम चालू आसा। सो आम्ही चितले आयची जी भावी पिढी आहे पळय स्कुलाची भुरगीं किंवा हाय सेकंडरीची भुरगीं, दे आर द इन्स्ट्रुमेंटल इन गेटिंग द अवर सिटी अँड फूल इंडिया व्हेरी क्लीन। सो आम्ही आयज ही जॉईंट कोलॅबोरेशन सगळी 5 स्कुलां आमच्या म्युनिसिपालिटीतली आणि हाय सेकंडरी गव्हर्मेंट हाय सेकंडरी हांकां मेळून आम्ही ही रॅली काढला। दिस इज जस्ट अ बिगिनिंग, दिस इज जस्ट अवेअरनेस। त्याच्या उपरांत जे आसा आम्ही विंगड कंपिटिशनां दवरला वेरीन आम्ही आमच्या म्युनिसिपालिटीचे काही प्रिमायसीस घेतले आणि भुरग्यांपासून पेंटिंग करपाक घेतले, डिबेट कंपिटिशन दवरला, एज्युकेशन कंपिटिशन दवरला। त्याचो विषय जो आसा साखळी कशी सुंदर दवरप। आणि आम्ही 25 तारखेक जी आसा एक वर सगळीं जाणां मेळून एक साफ करपाचो मिशन घेतला जो आमच्या देसाई नगरान जातलो। परत हीच भुरगीं भितर इन्वॉल्व जातली। आम्ही हे सगळे करतना इतलेच चिंतला की जे आमकां कार्यक्रम दिला ऑनरेबल PM सरान ते फक्त करपाक जाय म्हणून करचे न्हू, जाल्यार ताजो एक डीप जो मेसेज आसा पळय ह्या भुरग्यां पर्यंत पावचो। आणि जेन्ना भुरग्यां पर्यंत पावतलो ते आपल्या घरा पर्यंत पावतले। आणि होच हेतू आसलो आणि आयचे रॅलीक आमचे संबोधन केले, तांचे फ्लॅग ऑफ केले ऑनरेबल CM सरान। हांव तांचे खरेंच धन्यवाद मानता। आणि ही आयची सगळ्या टिचर्सांचे धन्यवाद, स्टाफाचे धन्यवाद। आणि लागीं 150 भुरग्यां बरोबर ही खरीच रॅली व्यवस्थित सक्सेसफूल जाला अशें हांव मानता। देव बरें करूं।